पाकिस्तान की टेक्सटाइल बरामदात बुलंद तरीन सतह पर पहुंच गई है। जुलाई 2024 से अब मार्च 2025 तक टेक्सटाइल सेक्टर की बरामदात में 9.38% इजाफा देखने को मिला है और टेक्सटाइल सेक्टर की बरामदात इस वक्त $13.5 अरब से जायद हो गई है, जो कि बुलंद तरीन सतह है। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का कहना है कि टेक्सटाइल सेक्टर की बरामदात में इजाफा मईशत की तरक्की और हुकूमती पॉलिसियों की दुरुस्त समत का मज़हर है। इसी हवाले से हम बात कर लेते हैं। हमारे साथ मौजूद है कामरान अरशद साहब, जो कि चेयरमैन हैं एप्टेमा यानी ऑल पाकिस्तान टेक्सटाइल मिल्स एसोसिएशन। कामरान साहब अस्सलाम वालेकुम और बहुत ही गुड मॉर्निंग और खुश आमदीद आपको। बड़ी अच्छी खबर है सर टेक्सटाइल इंडस्ट्री से माशाल्लाह से, और माशी साल 2024 से 25 तक हमने बड़ा अच्छा इस पर किया है। तो सर बताइए कितना अच्छा रहा है ये आप लोगों के लिए? जी, जो ये था फाइनेंशियल ईयर 2024-2025 एक अच्छा साल रहा। उसमें हमारी जो वैल्यू एडेड एक्सपोर्ट्स थी, यानी कि बेडशीट्स, नेटवेयर, सॉक्स, डेनिम जीन्स, अपैरल, ट्राउज़र्स, टावल्स, इनकी एक्सपोर्ट्स बढ़ी हैं और ये पाकिस्तान के लिए बहुत अच्छा है, क्योंकि रवायती तौर पे पाकिस्तान कमोडिटी या रॉ मटेरियल एक्सपोर्टर होता था, यानी कि धागा, यार्न या कपड़ा, कोरा कपड़ा, फैब्रिक उनका। तो आहिस्ता आहिस्ता ये पिछले 8-10 साल में जैसे जैसे गारमेंट इंडस्ट्री और लगती गई है और वैल्यू एडिशन की तरफ है, तो ये एक पॉजिटिव ट्रेंड शुरू हुआ है कि जो धागा कपड़ा पाकिस्तान एक्सपोर्ट करता था वो अब लोकली खपना शुरू हो गया और अच्छे एक्सपोर्टर्स एस्टैब्लिश हो गए इन्हीं सारी टेक्सटाइल कैटेगरीज के इनटू यूरोप, अमेरिका एंड अदर मार्केट्स। जी कामरान साहब, अब चले माशाल्लाह से ये एक बहुत अच्छा इनिशिएटिव लिया गया आप लोगों की तरफ से। पूरे साल हमने बहुत अच्छा परफॉर्म किया टेक्सटाइल्स। अब फर्दर आप लोगों के जहन में क्या है? ये तो आपने बताया कि जी बेडशीट्स और चंद चीज़ों के आपने नाम लिए ना कि हम इसके ऊपर काम किया हम लोगों ने और हमें काफ़ी अच्छा रिस्पांस मिला। इसके अलावा और ऐसी क्या क्या चीज़ें हैं जिसके ऊपर पाकिस्तान काम करके मज़ीद अच्छा परफॉर्म कर सकता है और अपनी हम बरामदात में मज़ीद इजाफा कर सकते हैं? और भी प्रोडक्ट्स अंडर डेवलपमेंट है, बट ये इटसेल्फ इतना बड़ा सेगमेंट है। देखिए जी, दुनिया की जो टेक्सटाइल मार्केट है वो तकरीबन $900 बिलियन की है। तो पाकिस्तान के पास उसमें से सिर्फ 1.8%, ऑलमोस्ट 2.25% का शेयर है। अब आप खुद अंदाज़ा लगाएं कि 2.25% के शेयर के साथ पाकिस्तान ने पिछले 2 साल पहले $19.3 बिलियन को टच किया था। टोटल एक्सपोर्ट जो पाकिस्तान की 30-31 बिलियन डॉलर हुई थी आज से 2 साल पहले, उसमें टेक्सटाइल के शेयर 19.3 बिलियन डॉलर था। फिर पिछले 2 साल ये स्टैगनेंट होके बिजली, गैस, इंटरेस्ट रेट, इन चीज़ों की वजह से $16.5 बिलियन रह गई थी हमारी इज्तिमाई एक्सपोर्ट। इस साल हम उम्मीद करते हैं कि 18.3 से 18.8 बिलियन डॉलर पे वापस हमारी एक्सपोर्ट जाएगी। एक तो दुनिया में ओवरऑल रिसेशन चल रहा है, ग्रोथ कम है, उसके बावजूद आई थिंक कुछ बांग्लादेश में जो सियासी बोचाल हुआ एंड वहाँ पे फैक्ट्री शट डाउन हुई, तो कुछ ऑर्डर्स की शिफ्टिंग वहाँ से पाकिस्तान को हुई। दूसरा, ये जो भी यूएस चाइना ट्रेड वॉर स्टार्ट है, अमेरिका ने सब मुल्कों पे टैरिफ लगाए हैं, तो उसमें पाकिस्तान पे गोया 29% लगाया है। जी बिल्कुल। लेकिन जो बचने की चीज़ है कि अमेरिका का तजारती खसारा पाकिस्तान के साथ $3 बिलियन है, बांग्लादेश के साथ 6 बिलियन है, इंडिया के साथ 48 बिलियन है, वियतनाम के साथ 123 बिलियन है और चाइना को 96 बिलियन है। तो हमारे केस में हमारा साइज जितना कम है उतना हमारे लिए अच्छा है और उतना हम इसको आसानी से एडजस्ट कर सकते हैं। तो आई एम क्वाइट होपफुल कि एक दफ़ा अगर अमेरिका अपने मामलात पाकिस्तान के साथ सेटल कर ले, ये जो $3 बिलियन का ट्रेड डेफिसिट है, तो उसमें पाकिस्तान की इंडस्ट्री फ्लरिश कर सकती है, ख़ास तौर पर गारमेंट सेक्टर की, वैल्यू एडेड सेक्टर की, और हमारी मज़ीद एक्सपोर्ट्स बढ़ सकती हैं। तो जैसे मैंने आपको कहा कि हमारे पास सिर्फ 1.8% शेयर है दुनिया की टोटल टेक्सटाइल मार्केट का। हमें 1% और मिल जाए तो उससे मुल्क और कौम की किस्मत बदल सकती है। आप एक IMF के पैकेज में जो $7 बिलियन का है, और अगर आपकी इस साल एक्सपोर्ट 18.3 बिलियन पे पहुंचती है,
اور 1% آپ کو اضافی مل جائے تو آپ کی تو ایکسپورٹ ہی ڈبل ہو جائے گی, تو آپ تو خود کفیل ہو جائیں گے اور اپنے پاؤں پہ کھڑے ہو جائیں گے. ایک سرپلس بجلی بھی کھپ جائے گی, آپ کے لوگ بھی کام پہ لگ جائیں گے. کامران صاحب, ایک طرف تو ساری باتیں بہت اچھی ہیں, بہت زبردست ہیں, دوسری جانب مزید مشکلات کیا ہیں؟ میں آپ سے جاننا چاہتا ہوں, بیکاز آئی واز جسٹ گوئنگ تھرو این آرٹیکل, اور اس میں یہ چیز مینشن ہے کہ جہاں ایک طرف ٹیکسٹائل بہت اچھا کر رہا ہے, وہیں پہ دوسری جانب اس اچھے کو مزید اچھا ہونے سے روکتی ہیں وہ امپورٹس جو ہمیں کرنی پڑتی ہیں را مٹیریلس کی. اینڈ الون یارن جو ہے وہ اتنا ہمیں کرنا پڑتا ہے, تو ہم را مٹیریل کی امپورٹ والا یہ جو معاملہ ہے اس کو ہم کیسے ایڈریس کر سکتے ہیں سو دیٹ ہم مزید ایکسل کر سکیں ان آر ایکسپورٹس؟ آپ نے بڑا اچھا سوال پوچھا احسن صاحب, اور یہ آج کل ہماری دختر آ گیا. یہ ایک اسکیم انٹروڈیوس ہوئی تھی آج سے 2-2.5 سال پہلے, اس کا نام تھا ایکسپورٹ فیسیلیٹیشن اسکیم, EFS. اس کا صحیح معنی میں پرپس تھا ہماری ایکسپورٹس بڑھانا. انفارچونیٹلی پچھلے 2 سالوں میں تو ہماری ایکسپورٹ نہیں بڑھی, لیکن ہماری امپورٹ بڑھ گئی. اینڈ بدقسمتی سے ہوا کیا کہ اب تو بجلی خیر نیچے آ رہی ہے, لیکن 2 سالوں میں بجلی 20-21 روپے سے 45 روپے پہ گئی. 2 سالوں میں انٹرسٹ ریٹ 10% سے 22% پہ گیا آپ کا کائبر. 16 روپے کی گیس 35 روپے پہ چلی گئی. گیس تو اب میرا خیال ہے گورنمنٹ انٹرسٹڈ نہیں ہے کہ کیپٹیو پاور پلانٹس جو ٹیکسٹائل کے پاور پلانٹس ہوتے ہیں ان کو دے بجلی بنانے کے لیے, اپنی اون یوسیج کے لیے اور اسٹیم بنانے کے لیے, پروسیس کے لیے. بجلی کا ریٹ 45 سے 35 پہ آیا, اور چونکہ پرائم منسٹر صاحب نے 7 روپے 59 پیسے کا ریلیف اناؤنس کیا فار انڈسٹریز, تو اب دیکھتے ہیں کہ اپریل کے بل مئی میں آتے ہیں تو کتنی ریڈکشن آتی ہے. سملرلی کائبر بھی 22% سے 12% پہ آیا. تو ہم گورنمنٹ کو بالکل کریڈٹ دیتے ہیں کہ گورنمنٹ دے رہا ہے, درست ہے, ہمارا ساتھ دے رہی ہے. لیکن جو آپ نے بات کی یارن امپورٹس کی, اس کی وجہ سے ہماری اکانومی, ہماری مارکیٹ فلڈ ہو چکی ہے ود امپورٹڈ را مٹیریل. ہم نے تو ایکسپورٹ بڑھانا تھا, لیکن یہاں 2 سالوں میں اتنی زیادہ اسپننگ ملیں اور جننگ فیکٹریاں بند ہوئیں کہ ویلیو ایڈڈ ایکسپورٹس کو سسٹین کرنے کے لیے ایٹ دا لیول دے ور, چائنا سے, ازبیکستان سے, ٹرکی سے, ویتنام سے بہت زیادہ یارن فلڈ ہوا, تو اس نے ادھر ڈومیسٹک انڈسٹری کو بہت زیادہ انجری کاز کی. پلس اس کے پہلے امپورٹ اینڈ ڈومیسٹک مارکیٹ دونوں ایگزیمپٹ تھے فرام 18% GST. پھر پچھلے سال جو آؤٹ گوئنگ چیئرمین FBR تھے, انہوں نے اس میں سے ڈومیسٹک مارکیٹ کی ایگزمپشن ختم کر دیا اور اس کو سبجیکٹ کر دیا ٹو 18% GST. یہ سارے پرابلمس کو اگر کامران صاحب ایڈریس کیا جائے تو وی کین ایکسل مور. وقت کی کمی ہے, اس کی وجہ سے آپ سے اجازت لینی پڑے گی, لیکن تھینک یو سو مچ فار یور انسائٹ فل ٹاک, اور امید کرتے ہیں معاملات جو بھی ہیں ان کو حل کیا جائے تاکہ ہم ایکسپورٹس خاص طور پہ ٹیکسٹائل کو مزید بڑھاوا دے سکیں. سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے.